गगरिये माऊं कूतर आळी झाल भरन हाचोरा में जया, बेते कूतर के मां लागी आग, आग लागण हूं कूतर अन गाड़ी दोई बळन होगी राख। नमस्कार, राम राम, हूं थोरो देसी पत्रकार, देसी दीख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक। ओ थोन जको वीडियो दिए है, ओ वीडियो है बॉर्डर आळे इलाके के मां जकी भारत माला आळो हाईवे हड़क बणोड़ी है बढ़िया हागीड़ी बी जग्या को। एन वीडियो के मां थोन आ जकी आग लागोड़ी दिए है, आ एक कूतर भरोड़ी बोलेरो कैंपर के माथे जकी झाल ही, बी बोलेरो कैंपर अन ई कूतर की झाल के मां आग लागी अन बीऊं पछे आ कूतर अन गाड़ी दोई बळन पूरा राख हो गया है। तो आ गाड़ी कितू आवे ही न कुण जे ही न एकदम आग कीकर लागी, तो हूं थोने बता दूं के आ जकी बोलेरो कैंपर गाड़ी है, इंग माथे झाल मांड परीन गागरिये गांव आ कूतर भर परीन हाचोर के हमें लेन जे हा। एन आज हाकड़ो दिन उगो जिनाई आ गाड़ी गागरिये हमो रवाना हुई न पछे हाचोर हमें जई। एन ज्यों ही आ बीजराड़ कने पूगी बी जिग्या एकदम के ज्यों ई गाड़ी के मां कीकरी कूतर के मां आग लागी। एन गाड़ी के मां दो जणा सड़ूड़ा, एक ड्राइवर अन एक जणो भळे हो, तो बने तो ठा ई को पड़्यो नी, कूतर ऊपर हूं हळे हळे जगण ढूकी। बिन टाइम ही हाईवे के माथे हमें एक ट्रैक्टर आळो आवे हो, बण देखियो के तो गाड़ी तो बुई जे न ऊपर आग लागोड़ी, बो ई के ज्यूं देखियो के के डफो है, तो बण जे तो गाड़ी आळा ने रोका अन कह्यो के थोरे तो ऊपर कूतर के मां आग लागोड़ी है। तो बे फटाफट गाड़ी ई हाईवे के कने रोक परान दोई कूद परान गाड़ी हूं आपको जीव बचायो। एन बीऊं पछे बीजराड़ आळी पुलिस ने हमाचार मिली न मिनख ई आग लागोड़ी जिन धुआं निकलता देखिया जिन बे ई जिग्या दौड़न आया, तो बांगे कने कई आग बुझाण ने तो कई हो कोनी, क्योंकि नेड़ो कई पाणी आळो ही साधन हो कोनी न दूजो कणी घणी कोशिश ही कई किवी कोनी, कोरी पहाड़ ऊबे ऊबे बातों किवी के माटी गाड़ी ऊंधी नोक दीनी आल तो झाल एक पाए पड़ जाती तो कूतर कूतर बळती गाड़ी बच जाती, एन आग तो कणी बुझाई ही कोनी। एन बित भारत माला आळा हाईवे के माथे नेड़ी के ज्यूं फायर ब्रिगेड ही कोनी, एन आड़े पाणी पाड़े कोई टंकियों ही कोनी, जना के ज्यूं आ गाड़ी इन कूतर आळी झाल अन हैंग ही बळन के ज्यूं गाड़ी भोंगड़ो होगी, इन कूतर आळी झाल तो पूरी के ज्यूं कूतर हमेत राख होगी। एन बीऊं पछे आ बळी जिना हापी के ज्यूं आग बुझ गई। तो ई वीडियो ने थे थोड़ो शेयर कर दो, एन ताकि हैंग ही गांव ढाणी में बैठोड़े मिनखों तक हमाचार पूग जिए। ए लाई गायों वास्ते चारण ने चारो लेन जे आ कूतर जण गायों चरी, पण के ज्यूं हमें बो गायों के करम में आ कूतर लिखोड़ी ही कोनी, बीऊं पहला ही आग लाग परीन पूरी कूतर ही बळगी, गाड़ी बळगी। तो कोई एड़ी झाल भरन गाड़ी लेन जो तो थोड़ी हावचेताई राखो, एन एक आधो आदमी थोड़ी थोड़ी जग्या हूं के ज्यूं रोकन देखता जो एड़ी कोई आग नी लाग जिए। एन भगवान जाणे ई कूतर हूं भरोड़ी गाड़ी के मां कीकर आग लागी, बो तो हमें राम ने ठा है, बाकी तो कीने ठा है के कीकर ई आग लागी ही।